जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में, है ना। तो आप मन सब कैसे हो? आप मन बने बने हो ना? मैं तो एकदम मस्त हूँ, है ना। और संगवारी हो, संझा हो गए हवय, संझा नहीं, रात हो गए हवय, 8, 7:50 ऐसा कुछ होवत हे अभी। तो अभी मैं खाना वाना बना के दे खाली हुए हूँ। तो अभी मैं इधर बैठे हूँ और दादी हवय अभी वो साइड, बड़े पापा मन जगह बैठे हवय। तो संगवारी हो, ये दे मैं छोले पनीर के सब्जी बनाए हूँ, ये दे बन गए सब्जी हमर। तो दादी ह खावय नहीं कुछु, शाकाहारी है, तो मटर पनीर नहीं, सॉरी, छोले पनीर के बनाए हवन, है ना, कुछ खावय नहीं हो तो ऐसा करके। और बैठे हे संगवारी हो, बहुत ज़्यादा लगत हे गर्मी, बिकट गर्मी लगत हे। तो मैं जाहाँ कुछ टाइम बाद फ्रेश होके यहाँ तो खाना वाना दहाँ मन ला, है ना। अभी मैं करत हूँ ब्लॉग के शुरुआत रात के, तो बने रहो ब्लॉग में। त संगवारी हो, देखो दादी दे बैठे खाना खा डाले। दादी खाना खाए कि नहीं? का सब्जी खाए है? पनीर, पनीर। पनीर। तो अपन पोती घर आए, बताओ कैसे फीलिंग होवत हे, कैसे कैसे लागत, कैसे है बताओ, अपन पोती घर आए हस त? बढ़िया लागत हे। बढ़िया लागत। संगवारी हो, कल दादी जहाँ घर कहत हे तो रहे रही कहत हन, तो जहाँ घर कहत हे कोई नहीं कहत हे तो ना दादी। दादी खाना खा डाले हे, लगात हे दादी के बिस्तर। दादी जात हे संगवारी हो, देखो। त संगवारी हो, संझा के बेरा हो गए हवय और मोर तबियत बहुत ज़्यादा खराब है, फीवर है मोला, अजीब लगत हे। हमर यहाँ काकरो तबियत ठीक नहीं है, सबके तबियत खराब है, तो मैं डॉक्टर घर जात हूँ। ये देखो भांची रोटी बनाए मोला देत हे, देखो दीदी बैठे हे दे। अउ ओकरो तबियत खराब है, माँ के भी तबियत खराब है, हमन कोई सकत नहीं है, पता नहीं कोरोना सरोना हो गए का। तो मैं जात हूँ अभी डॉक्टर घर, है। त संगवारी हो, ये देखो हमन सकत नहीं हन, तो आज ये सब्जी बनात हे। सब्जी नहीं बनाता, मैं पार्टी करत हूँ। पार्टी करत हूँ का, देखा था? खाली पापड़, हाँ, चिल्ला। चिकन बनात हे भाई। हल्दी नमक डाले ना, का का पीसे विसे, देखा तो मसाला वसाला रखे हे। बस। संगवारी हो, ये देख, एमन पेंटिंग बनात हे। का का बनात हो? करा यूज तो। अरे, इसमें मत करो। तो ऐसे दे दे। क्या बना रहे हो? अब परी में रही हमन। कहाँ परी चाटा जात हे? ज्यादा स्पीड में धुन भगावे ना। धीरे धीरे जाओ। चल रे चाचा, वो दे। भाई, ते जल्दी जा। संगवारी हो, छोटी जात हे, अभी अपन घर जात हे। भाई, रुक ना, रुक ना, बहुत बाहर है। बढ़िया रे बे, बढ़िया खाना। कहाँ दे? बाय बाय परी। परी इधर bye bye. Bye bye. Bye bye. Bye. वो खुद ही enjoy। संगवारी हो, हमर यहाँ नया नया पहुना हे। ये देखो सूट वाली। अच्छा, फैशन शो करत हो का? देखा तो, एकर मौसी सूट ला पहिन डाले हे। गंदा होवत हे, गंदा करत हे। हक खा, देखा तो। चलो, चलो, निकालो, चलो। निकालूंगी मैं। निकालो ना। नहीं निकालूंगी।